जय राम जय जय राम। आज के श्री राम कथा में रवा लोग के स्वागत बा। रवा लोग की श्री राम कथा में पिछला सप्ताह सुनावल गई रहे कि याज्ञवल ऋषि भरद्वाज जी की कथा सुनावतने शिव कथा पूरा सुना देनी तो याज्ञवल ऋषि कहतने कि हे भरद्वाज जी, रवा हमरा से पूछले रहनी है राम कथा, हम रवा के सुना देनी शिव कथा। एकर कारण यह रहला कि जे राम जी के भक्त बा ओकरे के कथा सुनावल जाला, जे भक्त नहीं खे ओकरा के कथा सुनेला से कोनो फायदा ना होला। तो ये जांचे खातिर कि शिव जी के जे भक्त होई वह सच्चा राम भक्त होई, रवा के हम पहले शिव जी की कथा सुनैनी है। गोस्वामी जी वर्णन करतनी, प्रथम ही मैं कही शिव चरित, बूझा मरम तुम्हार, सुचि सेवक तुम राम के, रहित समस्त विकार। प्रथम कही राम शिव चरित, पहले हम रवा के शिव चरित सुनैनी है। रवर मरम जाने खातिर कि रौरा हृदय में शिव जी के प्रति श्रद्धा बा तो रवा सच्चा राम भक्त बानी। हमरा बुझा गइल कि रवा अतना प्रेम शंकर भगवान के प्रति बा तो निश्चित ही राम जी के भक्ति भी रवा मन में बा, तो रवा के अब राम कथा सुनावल जा सकता। और सुनाओ तने, रामचरित अति अमित मुनीसा, रामचरित अति अमित मुनीसा, कही न सकही सत कोटि अहिसा, कही न सकही सत कोटि अहिसा, तदपि जथा श्रुति कहूँ बखानी, तदपि जथा श्रुति कहूँ बखानी, सुमेरे गिरापति प्रभु धनु पाली, पति प्रभु धनु पानी, शारद दारू नारी सम स्वामी, शारद दारू नारी सम स्वामी, राम सूत्र धर अंतर जामी, राम सूत्र धर अंतर जामी, राम सूत्र धर अंतर जामी, परिणव सोई कृपाल रघुनाथा, प्रणव सोई पाल रघुनाथ, वर्णव विशद तासु गुण गाथा, वर्णौ विशद तासु गुण गाथा। रामचरित अति अमित मुनीषा, हे मुनि, राम जी के चरित्र बहुत अपार बा, बहुत विशाल बा, बहुत बड़ बा, बहुत अगाध बा। कहीं न सकहीं सतकोटि अहिसा, 100 करोड़ शेष नाग भी आ जाए हैं तो राम जी के पूरा चरित्र नहीं खन सुखा सकत। ये तो भगवान के चरित्र है जे अव्यक्त बा, व्यक्त करे तो कितना व्यक्त करे। कहल बा कि 7 समद की मसी करो, लेखनी सब बनराई, धरती सब कागज करो, हरि गुण लिखा न जाए। 7 समुद्र के स्याही बना दिया हो, धरती पूरा कागज बना दिया हो,
और जितना जंगल बा ओकरा के कलम बना दिया हो, तब वो भगवान के पूरा गुण लिखल नहीं जा सका। फिर भी हे मुनि तथापि जता श्रुति कहूं बखाने। जैसन श्रुति स्मृति शास्त्र पुराण में लिखल बा वो हिसाब से राम जी की कथा गोस्वामी जी कहतनी कि जागवल मुनि भरद्वाज जी से सुना रहल बानी कि सुमरी गिरापति प्रभु धनु पानी। हाथ में धनुष बाण ले ले वाणी के स्वामी राम जी के ध्यान करके राम कथा सुना रहल बने। एक बार कैलाश पर्वत पर शंकर भगवान एगो बड़ के पेड़ के नीचे गाछ के नीचे बैठे रहे ध्यान मुद्रा में। बड़ा सुंदर वहां के रूप रहे भोलेनाथ के, आंख कमल जैसन लौकत रहे, सुंदर ललाट रहे। गोस्वामी जी लिखनी लावण्य निधि गुण के जैसे भंडार बानी भोलेनाथ ऐसन आज लौकतानी। तभी पार्वती जी वहां आईनी। बाबा जी वर्णन करता नहीं। जानी प्रिया दरु अतिथि जानी प्रिया दरु अतिथि वाम भाग सनु हर दीना वाम भाग सनु हर दीना बैठी शिव समीप हर साई। बैठी शिव समीप हर साई। पूर्व जनमा कथा चित आई। पूर्व जनमा कथा चित आई। पूर्व जनमा कथा चित आई। पार्वती जी वहां आईनी। बाया भाग में बैठे खातिर भोलेनाथ स्थान देने। बैठी शिव समीप हरस आई। शिव जी के पास आके बैठली। बहुत खुशी आनंद बा उनका मन में। भगवान भोलेनाथ अपना बाएं उनका के बैठे के स्थान देने। श्री राम जय राम। शंकर भगवान बड़ के गाछ के नीचे बैठल बारी। सुंदर रूप बा। पार्वती जी आईनी बैठनी। एगो बात समझे लायक यहाँ बा कि भोलेनाथ अपना अर्धांगिनी के इतना कदर करता ने, अपना साथे बैठावता ने। हमनी के धर्म में नर नारी पति पत्नी दोनों के बराबर स्थान होला। यही से ऐसे तो बाएं बिठावल जाला, बाकी कोनो पूजा पाठ में अपना पत्नी के दाहिने बिठावल जाला। यहाँ बाएं बैठेले बनी। पार्वती जी के पूर्व जन्म के सब कथा याद आ गई कि पार्वती जी सती जी रहनी और कैसे राम कथा सुने अगस्त मुनि का लगे दक्षिण भारत गई लोग और राम जी की कथा सुने में इनका मन में विकार आ गई, मन ना लागल और यहाँ का भरोसा न कईनी भोलेनाथ के बात पर। राम जी के परीक्षा ले खातिर सीता जी के रूप बना के चल गईनी। ये सब कथा याद आ गई कि कैसे जग में जाके जल के भस्म हो गईनी और ये नया जन्म मिलल। तो पार्वती जी वह सब बात याद करके भोलेनाथ के प्रणाम करतरी और कहतरी कि हे भोलेनाथ, हे स्वामी, पूर्व जन्म के सब कथा हमरा याद बा। हम एगो भूल कैनी, रउआ पर विश्वास ना कैनी, एगो झूठ बोल देनी तो एक जन्म हमार खराब हो गई। भगवान राम के रउआ भक्त है, हमरा के वो कथा रउआ सुनाए कि राम जी के हवे, निराकार भगवान कैसे साकार हो जाला। ईश्वर जब निराकार बा तो उनकर अवतार कैसे होला, निराकार नराकार कैसे बन जाले।
ये कथा रउआ सुनाई, भगवान के अवतार की कथा सुनाई, उनकर बाल लीला के कथा सुनाई, गुरुकुल में जौन पढ़ाई भइल वो सब सुनाई। धनुष तोड़े खातिर जब राम जी पहुँचनी जनकपुर तो धनुष भंग कैसे भइल, सीता जी के साथे ब्याह जौन भइल वो कथा सुनाई। घरे लौटला के बाद जौन खुशी मनावल गई, अचानक के खुशी में रंग में भंग मिल गई, ऐसा हम सुन ले बानी। वनवास हो गल राम जी के वो कथा सुनाई। वन में ऋषि मुनि से भेंट भइल उनकर, सीता जी के हरण हो गई कथा सुनाई। रावण के मरण वाला कथा सुनाई, राम राज्य के स्थापना की कथा सुनाई, और भगवान अपना धाम कैसे गईनी, ये सब कथा हमरा के सुनाई। कि हम जिज्ञासा से सुने आज बैठल बनी, बाबा रउआ कथा सुनाई हम सुने। अब मन में हमरा कोनो द्वंद नहीं खे, मन में हमार कोनो भरम नहीं खे, हम श्रद्धा भाव से कथा सुने खातिर तैयार बानी। कहे कि कहल जाला कि मन में श्रद्धा ना होके तो कथा के फल ना मिलेला। तो आज हमरा मन में श्रद्धा बा, रउआ सुनावे वाला बानी, हम सुने वाला बानी। भोलेनाथ कथा सुनावे खातिर तैयार भइनी। एगो बात समझ लेवे के चाहिए कि संसार में वक्ता, बोले वाला, कथा सुनावे वाला शंकर भगवान जैसन केहू कथा सुनावे वाला होखो तो ओकर कथा के प्रभाव पड़ेला। यदि आचरण में, यदि व्यवहार में यदि सत्य नहीं खे, धर्म नहीं खे, नियम नहीं खे, मर्यादा नहीं खे, तो कथा खाली सुनावल जाई तो एगो लेक्चरर, एगो प्रोफेसर, एगो पढ़ावे वाला भी रट के सुना देवेला लोग, वो कथा के कोनो फायदा ना मिले। एक बार ठाकुर रामकृष्ण परमहंस जी का लगे एगो माई अपना लइका लेके गईली और कहली कि बाबा हमार लइका बहुत मीठा खाला, हम गुड़ खाला, तो निरहुआ उपदेश दे देती तो ये गुड़ खाइल बंद कर देते, कर दांत सड़ रहा बा। तो वहां का कहने कि एक हफ्ता के बाद अपना लइका के लेके आई, हम सिखा दे भी, छोड़ दी गुड़ खाइल, मीठा खाइल। एक हफ्ता के बाद जब पहुंचली है ठाकुर रामकृष्ण परमहंस का लगे, तो वहां का कहने के बबुआ गुड़ खाइल, मीठा खाइल बेसी ठीक ना है, कभी कभी खा ली है, दांत सड़ जाला। तो माई लइका के कहे लगली बाबा एक हफ्ता पहले हो तो रउआ कह सकत रही। तो कहनी वहां का कि एक हफ्ता पहले हमहू बहुत मीठा खात रहे, जब तक हमारा आचरण में, व्यवहार में वो चीज ना हो तो हम कैसे उपदेश दी, कैसे सिखैती, ओकर फल ना मिली थी। कथा सुनावे वाले के आचरण भी बड़ा भारी प्रभाव करेला। जो सिखावल जाता वो अपना जीवन में बा कि ना। लइका के रउआ सिखाई कि बीड़ी मत पीह, सिगरेट मत पीह, आ अपने धुआं उड़ावता, नहीं तो लइका मानी नहीं मान सकत। वो देखी कि रउआ का करतनी और राउर व्यवहार के प्रभाव लइका पर पड़ी। एगो महात्मा से हम सुननी कथा में कि एगो कथावाचक बहुत बड़ा कथा वहां का सुनावत रही, लाखों लाखों भीड़ लागल रहे और टेलीविजन पर वो कथा चलत रहे। बड़ा सुंदर प्रेम से, भक्ति पूर्वक वो कथा वहां का सुनाई। बाकी जब कथावा सुनाई तो मुंह में से थूक गिरे, पोथिया पर पड़ जाए। केहू का हिम्मत ना पड़े कि इतना बड़ा बाबा कैसे कहीं कि रउआ मुंह से थूक गिरता, पोथी पर पड़ता, केहू ना कहे। एक दिन जैसे बाबा कथा कह के मंच से नीचे उतरनी, एगो लइका आइल गोल छोके कहलक कि बाबा रउआ ऐसन बोले नहीं जैसे सरस्वती माई बैठल बड़ी रउआ बोली पर, ऐसन मीठा वाणी में हम कथा तो सुनबे ना कहीं कभी, रउआ महान संत बानी। लइका चल गई वो दिन। फिर वो आखिरी दिन गोर छोला कहलक कि बाबा एगो बात बताई। पूछले कि बताओ बेटा का बात बा। तो रउआ जब कथवा करतनी तो रउआ मुंह से थूक गिरता और पोथिया पर पड़ जाता, तो पोथी तो अपवित्र हो जाता है। तो कहले हरे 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 बेटा, साधु संत के मुंह तो गोमुख हो, उनमें से जौन निकलेला सब गंगा जल के समान बा। लइका बेचारा सीधा साधा चल गई। फिर अगला दिन आयल, फिर जैसे बाबा कथा खातिर जात रही मंच पर, गोड़ छुअल कहल कि बाबा आशीर्वाद दी, आज घर से हम कुछ लेके आइल बनी, हमार इच्छा बा कि हम रउआ के अपने हाथ से खिया दी। बाबा कहनी कि तारा जैसन भक्त कहाँ मिली। तो अपना हाथ से जैसे खियाई नहीं, और बाबा कहनी थू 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 क्या खिला दिया, क्या खिया दिला हो। तो कहलक कि बाबा हम गरीब आदमी बानी, हमरा दादी के मरला बहुत दिन हो गए रहा, और कहल जाला कि जब तक अस्थि ओकर
भस्म गंगा जी में विसर्जित ना होको, ना डालल जाओ, मुक्ति ना मिलेला। हम गरीब आदमी बानी, पैसा ना रहल कि हरिद्वार जाई कि गंगोत्री जाई। रउआ काल कहनी तो बड़ा अच्छा लागल हमरा कि संत के मुंह गंगोत्री गोमुख जैसन होला। तो हम सोचनी है कि अपना दादी की अस्थि यही गोमुख में डाल दी। तो ये भस्मी रहा हमरा दादी के, बाबा थू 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 करे लगने की का कह देला। सच्चाई रहे कि बाबा बिना खैनी खैले कथे ना करी। अब खैनिया बीच में खत्म हो जाओ मुंह में से तो वहां का करी। बीच में कहीं के कीर्तन हुई, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम। धीरे से वहीं में खा ली। मतलब ये बा कि कथावाचक के आचरण में अगर वो व्यवहार ना हुई तो केहू पर प्रभाव ना पड़ी। श्री राम जय जय राम। कथा के बारे में बतावल जात रहल हा कि सुनावे वाला के अंदर वो व्यवहार में ना हुई तो ओकर प्रभाव ना पड़ेला। आज सुनावे वाला वक्ता शंकर भगवान खुद बने और सुने वाली श्रोता पार्वती मैया बानी। श्रोता भी ठीक ना होको तबहू कथा के प्रभाव ना होला, जिज्ञासु ना होको तबहू कथा के प्रभाव ना होला। 4 प्रकार के कथा सुने वाला लोग होला, 4 प्रकार के प्रश्न करे वाला लोग होला, जकरा खातिर कहल गइल बा कि एगो होला जिज्ञासु, एगो होला ज्ञानी, एगो होले अज्ञानी और एगो होले मूढ़। तो अज्ञानी केहू से प्रश्न ना पूछेला, ओकरा जब बुझाते नहीं कि अज्ञानी बा तो का पूछी। अज्ञानी केहू से प्रश्न ना पूछेला, जब सब ओकरा आवते बा तो का पूछी। तो शुरू में ही बुझाला अज्ञानी अज्ञानी एके जैसन लौकेला लोग कि दोनों आदमी मौन बा। जब खिचड़ी चढ़ावल जाला चूल्हा पर तो डूब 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 करे लगेले, और खिचड़िया जब पाक जाला तो शांत हो जाला। वैसे ही ज्ञानी आदमी पाक जाला तो चुप रहेला। जब तक खिचड़ी पाकत रही तब तक डुबुर डुबुर आवाज आवत रही। तो ई ना केहू बूझे कि जकर बोली बंद हो गई बा पाक गइल बड़े, ज्ञानी हो गइल बड़े। इहो बुझल जा सकता कि अभी खिचड़ी चढ़ले नहीं खे, अभी आगी पर चूल्हा पर चढ़ले नहीं खे, अभी शुरुआतो नहीं खे भइल। 2 तरह के तो ई बालो। जिज्ञासु जिज्ञासा से प्रश्न करेलन कि जाने की इच्छा होला भगवान के बारे में, धर्म के बारे में, ईश्वर के बारे में, तो वो लोग प्रश्न करेला। अब मूढ़ एगो प्रकार के प्राणी होला लो। 2-4 गो बात कहीं किताब में पढ़ ली लोग, बाबा लोग के खोजत रही। बेटा आ जास कि रहूं बाबा की उनका से कुछ पूछी। आ जाई लोग, बाबा एगो क्वेश्चन पूछे के बा हमरा, पूछे बबुआ। तो अगर जवाब दे देनी तो अपना साथी लोग के कही लो कि देखो पहले ही बतैले रही नु, का बतैले खास बात, हमने तो जानते बने वह बतैले, और ना बतैले तो कहीं का बुझाता उनका बतैले हाँ ना बतैले। भगवान बुद्ध का लगे एक आदमी प्रश्न लेके आयल, कल के हे तथागत भगवान बाणे की नाई संसार में ये बताई। तो भगवान बुद्ध कहले कि तू का सोचता रहा। तो कहला कि हम तो सोचता नहीं। वो सोचलक कि भगवान बुद्ध तो निराकारवादी बानी, यहाँ का तो कहीं नहीं भगवान कुछ होला ना, आत्मा सब होला, तो कहे ना कहल जाओ कि भगवान ना होले। तो कहला कि तथागत हम तो ये सोचता नहीं कि उन्होंने भगवान की जरूरत नहीं है संसार में, सब व्यवस्था से चलाता, सिस्टम बा ओकरे के भगवान कहाला। तो भगवान बुद्ध कहने कि ना भगवान होले, भगवान होले वही चलावले संसार। दूसर आदमी एक जने होले तो कहले कि तथागत भगवान होला कि नहीं बताइए। तो वहां का सुन ले रही कि भगवान बुद्ध कहता नहीं कि भगवान होले। तो भगवान बुद्ध पूछनी कि तू बतावा तारा मन में का बा। तो तथागत हमरा मन में तो ये बा कि भगवान होले, उनके चलेला से ही चलेला। तो भगवान बुद्ध कहले कि ना भगवान की जरूरत नहीं के, सब सिस्टम से चलेला। उनकर चेला आनंद वही जगह खड़ा रहे। वो पूछले कि तथागत रवो झूठ बोले नहीं, रवो झूठ बोले नहीं, तुमने हम झूठ कहाँ बोल लिए हैं। तो एगो के कह देनी कि भगवान ना होले, एगो कह देनी कि भगवान होले, झूठ ना भइल। तो तथागत बुद्ध कहता नहीं कि दोनों आदमी के हम एक एक को जवाब देनी है। वो जवाब ही रहा कि जोन तू सोच के आइल बा ओकरा में हाँ में हाँ ना मिलाए।
उमे एको गो जिज्ञासु ना रहल हसन, आपन बात मनवावे खातिर आए रहल हसन कि देखो हम जोन कहतनी उहे बुद्ध भगवान कहतनी, ये सब मूढ़ लोग हैं। यहाँ जिज्ञासा से पार्वती मैया बैठल बनी और शंकर भगवान से कहतनी कि हे महादेव, पूर्व जन्म के सब कथा याद बा, रुआ हमरा के सुनाई और हमार शंका के समाधान करी। भगवान शिव जी ध्यान में मगन हो रहल बनी कथा सुनावे खातिर। मगन ध्यान रस दंड जुग पुनि मन बाहर की, रघुपति चरित महेश तब हर्षित बरनैं। ध्यान में भोलेनाथ मग्न हो गई और मन के वहां से निकाला तनी, फिर कथा शुरू करतनी। काल के कथा यही दोहा के साथ शुरू हुई, आज की कथा यही जब विराम दिया था। और आज हमने समापन से पहले भगवान नाम के कीर्तन साथ में कई जाओ। आई भगवान के नाम हमने साथ में लेता नहीं। हरे राम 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 सीता राम राम राम, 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 हरे राम राम